राशन कार्ड म न डोकरी दाई, जेकर जेकर नाम जुड़े हवे, ओला सोसाइटी म जाके अपन अपन आधार कार्ड लेके, राशन कार्ड लेके जाना हे अउ ई-केवाईसी करवाना हे, तभे तो चाउर मिलही, नहीं तो चाउर नहीं मिलय। यही सरकार के आदेश हवे। बस एक आध घंटा फ्री फायर खेल लेथव, अउ का करहूं, त कुछ काम नहीं करव। तभे तो नहीं आथे रे बाबू रे, तोर अंगूठा पूरा घसा गे मोबाइल म, जाने, अब कांदा खाते हैं। ले न गा, ले न गा, एक घाव देख ले न गा, आय वाय, देख, देख। वाह वो मोठल्ली नहीं तो, आई, आधार कार्ड नहीं हो जाने, राशन कार्ड घलाक साथ म लगथे, मारे में आके झगड़ा मत आथस, आई, अउ राशन कार्ड धर के नहीं आहस। तोर चक्कर म साले ला पूरा टाइम बर्बाद हो गे, आई, दू चार झिन के हो जाती, तेनो नहीं होइस। जा चुपचाप घर, राशन कार्ड धर के आबे, जाने, तब होई काम ह। मारे में आके मोला कर दे, मोला कर दे कहाथे। अउ धर के नहीं आए राशन कार्ड। सुना, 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 गाँव वाला मन सुना। सरकार कति ले नवा आदेश आहे हो। अपन अपन राशन कार्ड के ई-केवाईसी करवा लेवव, नहीं तो चाउर नहीं मिलय। अउ राशन कार्ड म जेतना झिन के नाम जुड़े हवे, ओतना झिन ला जाए परही, अपन अपन आधार कार्ड धर के अउ ई-केवाईसी करवाए बर परही। जल्दी जल्दी राशन कार्ड के ई-केवाईसी करवा लेवव, नहीं तो राशन कार्ड ह निरस्त हो जाही। फेर बाद म तहां सरकार ला दोष झन देहू हो, नहीं बताइस कहिके। का होगे कोटवार, का होगे? आवाज सूर्य ह कति ले निकल गे कोटवार, ते ह हांका पारत हस। आज ना डोकरी, सूर्य ह ना हमर कोला कति ले निकल गे, जाने, अबे हांका पारत हंव मैं ह। अउ जेकर जेकर लोग लइका मन कमाए खाए बाहर गे होही, ओमन ला फोन करके बुला लेवा हो। नहीं तो उकर राशन कार्ड ह बंद हो जाही। का होगे कोटवार? का होगे? अउ काकर राशन कार्ड ह बंद हो जाही? अउ लोग लइका मन ला बाहर गे हवे, ते मन ला काबर बलाही कोटवार? अब वो मोर डोकरी दाई, राशन कार्ड के ई-केवाईसी होथे वो, ई-केवाईसी सरकार ह आदेश जारी करे हवे। त एकर से का होही कोटवार, ई-केवाईसी से? एकर से ना डोकरी दाई, बहुत कुछ होही, बहुत कुछ। त का बहुत कुछ होही निपोरवा कोटवार, बताबे तभे तो जानबो। राशन कार्ड म न डोकरी दाई, जेकर जेकर नाम जुड़े हवे, ओला सोसाइटी म जाके अपन अपन आधार कार्ड लेके, राशन कार्ड लेके जाना हे अउ ई-केवाईसी करवाना हे, तभे तो चाउर मिलही, नहीं तो चाउर नहीं मिलय। यही सरकार के आदेश हवे। अच्छा कोटवार, त जेतना जुड़े हवे राशन कार्ड म नाम, ओतना झिन के अंगूठा लगवाए परही कोटवार? हाँ मोर डोकरी दाई, हाँ, ओतना झिन के अंगूठा लगवाए परही, ओमन के ई-केवाईसी करवाए परही। ले जात हन रे दादा, हमू करवा लेथन ई-केवाईसी, नहीं तो हमर राशन कार्ड बंद हो जाही दाई, तहां चाउर दार नहीं मिलही, त काला खाबो? ले जात हन कोटवार जल्दी, फेर बेरा हो जाही। जल्दी जल्दी जावव अउ अपन अपन राशन कार्ड के ई-केवाईसी करवावव। अउ राशन कार्ड के ई-केवाईसी कहीं भी के सोसाइटी म करवा सकत हव हो। त जल्दी जल्दी जावव अउ राशन कार्ड के ई-केवाईसी करवावव अउ अगले महीना ले गदक के चावल पावव। अउ राशन कार्ड के ई-केवाईसी करवाए के लास्ट डेट हवे यही महीना के 30 तारीख तक हो। ओ कोटवार हांका पारत हे सुने हस बहिनी? काय निपोर चंद करवाए बर कहात हे निपोर? ओ दे देख ना, राशन कार्ड के ई-केवाईसी, ए का चोचला आगे बहिनी, नवा नवा। मोला तो लगथे बहिनी, फेर चाउर ला खाही ए मन जाने, अइसे तो चाउर नहीं मिलत हवे, त अइसने करबो, त जेमन के नहीं आही, ते मन के फेर खाबो कहत होही का? आहो दीदी, आहो, महू ला वइसने लगथे, ए मन के चाल हा, जाने, तभे तो ए नया नया तिकड़मबाज फांदा खोलत जात हे। ए करवावा, ओ करवावा कहिके। अब का करबो बहिनी, अई चाउर लेना हे, त करवाए ल परही, कुछु करवाए का हे। अउ वइसे भी कहत रहिस होय बहिनी, ए महीना तक के लास्ट डेट हवे, ओकर बाद नहीं होही ना ई-केवाईसी, त ओकर राशन कार्ड बंद हो जाही कहिके। अइसे कइसे बंद कर दिही त बहिनी? अई बाहर गे हवे कमाए खाए, ते मन के का होही? ले तो, अई ओमन काम बुता म अपन फंसे होही, अउ छुट्टी नहीं पाही, त ओमन के कइसे होही? हाँ बेटा, का हाँ बहिनी, अब ओती ला का करही, का नहीं करही, तेला हम का जानबो बहिनी? ले जात हंव बहिनी, महू ह जात हंव, करवा के आहूं ई-केवाईसी। त बहिनी, ई-केवाईसी करवाए बर का का लगथे वो? मैं तो नहीं सुने हंव, का का कहिस तेला? राशन कार्ड ला, अउ राशन कार्ड म जेतना झिन के नाम जुड़े हवय ना बहिनी, ओतना झिन के आधार कार्ड ला, अउ ओतना झिन ला जाए बर परही संग म, तब जाके होही ई-केवाईसी। ले जात हंव बहिनी, फेर भीड़ हो जाथे, जानत हस ना, लाइन लगाए पड़ जाथे। जात हन बहिनी, जल्दी करवा के आबो। ए साले चपरासी ल देख ले, मार ठक ठक ले, कुर्सी अउ टेबल ला मढ़ा दे हवे, अब मशीन के पता नहीं हे, अउ साले कति किंदरा चल देथे, अइसे लगत हे। ए रे, ए साले ह टेबल उबल लगा दे हवे, साफ घलो नइ करे हवे। माँ कसम ना, एला 200 रुपया देथंव, ते फोकटे चेगा साले ला, तेकर ले तो मैं ह साफ कर लेतेंव एला। चपरासी, ए चपरासी, कति हस बे? का होगे गा? मार चिल्लात हस, सुनत हंव तोय, बता का होगे? अबे, ए बता, मैं तोला का करे बर रखे हंव इहां रे, चपरासी, बता तो। काम करवाए बर रखे हस जी, अउ काबर रखबे? फालतू फालतू थोड़ी ना रखबे। त तोला काम करे बर रखे हंव बाबू रे, अई, त तेहा ए कुर्सी टेबल ला धुर्रा